اچھا جی، آپ ماشاءاللہ سارے دانشور ٹیلی ویژن تو دیکھتے ہیں اور نیوز کے ساتھ بھی جڑے رہتے ہیں جی، اور آپ کو سیاسی خبریں بھی ملتی رہتی ہیں اور آپ دیکھتے سنتے رہتے ہیں۔ آج کل آپ کو پتہ ہے کہ پاکستان کی سیاست میں یہ والا پچھال آیا ہوا ہے کہ محسن نقوی صاحب جو وزیر داخلہ ہیں جی انہوں نے یہ کہہ دیا ہے جی کہ یہ سسٹم فیل ہو چکا ہے، ہاں جی اس پہ کوئی ان کے خلاف بول رہا ہے، کوئی کچھ کہہ رہا ہے، کوئی کچھ کہہ رہا ہے، کوئی حکومت کو کوس رہا ہے کہ جی یہ تہاڈا وزیر سی تے خود نے گل کیوں کر دیتی ہے، اوئے ہوئے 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 کئی بچے بھی کہہ رہے ہوں گے ہوئے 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 اسی تو سن ہی نہیں سکتے۔ ہاں جی، ظاہر ہے غوری بے شمار پائے جاتے ہیں معاشرے میں حیران ہوتا ہوں کہ یار یہ کیا کر رہے ہو، کیا کر رہے ہو، بالکل یہ کیوں دیکھتے ہو کہ کون کہہ رہا ہے، یہ دیکھو کہ کیا کہہ رہا ہے۔ ہاں جی اگر ایک آدمی خود اس سسٹم کا حصہ ہے اور وہ یہ مان رہا ہے کہ بھائی یہ سسٹم جو ہے وہ کلیپس کر چکا ہے، یہ فیل ہو چکا ہے، تو یہ تو بڑی بہادری والی بات ہے، بہت بڑا سچ بول رہا ہے وہ۔ بالکل آپ یہ دیکھیں کہ وہ کہہ کیا رہا ہے۔ پھر انہوں نے کہا کہ بھائی واقعی صوبے اب بن جانے چاہیے۔ اس بات پہ بھی بڑے بڑے پڑھے لکھے لوگ کہہ رہے ہیں جی کہ یہ بات کہاں سے آئی ہے، کس نے کہلوائی ہے، کیوں کی گئی ہے، چکر کیا ہے۔ ہائے بڑے پڑھے لکھے لوگ یہ کہہ رہے ہیں جی کہ یہ بات جو ہے یہ پارلیمنٹ میں ہونی چاہیے تھی، اسمبلی کے اندر یہ بحث ہونی چاہیے تھی، وہاں پہ یہ فیصلہ ہو کہ صوبے بننے چاہیے یا نہیں۔ یہ تو بات واقعی ٹھیک ہے کہ فیصلہ اس کا اسمبلی کے اندر ہی ہونا چاہیے، مگر یہ کس نے کہلوائی ہے تو بھائی یہ سیدھی بات ہے، یہ چین نے کہلوائی ہے، یہ ہندوستان نے کہلوائی ہے، یہ ایران نے کہلوائی ہے، یہ سری لنکا نے کہلوائی ہے، یہ افغانستان نے کہلوائی ہے۔ آپ کے پورے ایشیا کے اندر جو جتنے بھی کنٹریز ہیں جی جی ایڈے ایڈے کو ملک نے تے صوبے انہوں نے کنے کنے نے اچھا جتنے بھی ملکوں نے اس دور میں ترقی کی ہے بھائی انہوں نے صوبے بے شمار بڑھائے ہیں، اپنا انتظامی ڈھانچہ جو ہے اس کو چھوٹا کیا ہے۔ آپ کو یہ سمجھ ہی نہیں آ رہی کہ 12 کروڑ کا آپ کا ایک ہی صوبہ ہے پنجاب، 12 کروڑ کا ایک صوبہ ہے، صرف 4 صوبے ہیں پورے پاکستان میں اور آبادی 25 کروڑ ہے۔ ہوئے ہوئے پھر آپ پوچھ رہے ہیں کہ یہ کس نے کہا ہے، کیوں کہا ہے، کس نے کہلوایا ہے۔ بھائی خدا کا خوف کھائیں، 1947 میں بھارت کے 17 صوبے تھے، جی اب وہاں 36 صوبے ہیں۔ اچھا 1937 میں ایران کے 10 صوبے تھے، آج وہاں پہ 31 صوبے ہیں۔ واہ 1949 میں چین کے 18 صوبے تھے، آج وہاں 34 صوبے ہیں۔ بنگلہ دیش کی 1971 میں صرف 4 ڈویژنز تھی، آج ان کی تعداد 8 ہو چکی ہے۔ جاپان جو رقبے اور آبادی کے اعتبار سے پاکستان سے چھوٹا ملک ہے، ہاں جی وہاں پہ 17 صوبائی طرز کی ڈویژنیں ہیں، واہ آبادی اس کی صرف 12 کروڑ ہے۔ سری لنکا کے 9 صوبے ہیں اور آبادی صرف 2.5 کروڑ ہے۔ ہائے افغانستان کے 34 صوبے ہیں اور آبادی 4.5 کروڑ ہے۔ ترکی کے 81 صوبے ہیں، 81 صوبے، وہاں آبادی صرف 8 کروڑ 80 لاکھ ہے۔ آپ اگر 81 صوبوں میں یہ تقسیم کریں تو صرف 10 لاکھ بندہ آتا ہے ایک صوبے ہاں کے۔ جی بالکل تھائی لینڈ کے 76 صوبے ہیں، آبادی صرف 7.25 کروڑ ہے۔ سعودی عرب کے 13 صوبے ہیں اور آبادی 3.5 کروڑ ہے۔ پھر نیپال میں 7 صوبے ہیں اور آبادی کم و بیش 3 کروڑ ہے۔ جی اسی طرح مصر کے 27 صوبے ہیں، انڈونیشیا کے 38 صوبے ہیں۔ یہ مثالیں میں صرف اس لیے آپ کو بتا رہا ہوں کہ ترقی اس بات سے جڑی ہوئی ہے کہ وہاں صوبے یا انتظامی ڈویژنز عوام کے لیے مختصر ہونے چاہیے۔ بالکل اچھا ان ملکوں کے جب آپ انتظامی امور اور ترقی دیکھتے ہیں اس کے بعد بھی آپ یہ پوچھ رہے ہیں کہ یہ پاکستان میں صوبوں کی بات کہاں سے آ رہی ہے، کون کر رہا ہے، یہ کس کی زبان بول رہے ہیں۔ بھائی خدا کے لیے اب شخصی لڑائیاں چھوڑ دیں، یہ سب کی زبان ہے، ہر اس ملک کی زبان ہے جو ترقی کر چکا ہے، جس نے ترقی کی ہے اور انہی چیزوں کی وجہ سے کی ہے۔ پاکستان کے لیے بھی یہی راستہ ہے۔ یہ خدا کے واسطے مت بحث کریں کہ یہ بات کہاں سے آئی ہے، کدھر سے آئی ہے۔ بھائی بڑی دیر سے یہ بات ہو رہی ہے، آپ کہتے ہیں جی کہ حکومت یہ بات کرے اسمبلی کے، بھائی اسمبلی کے اندر یا حکومت بیٹھی ہوئی یا اپوزیشن، بالکل نہ حکومت چاہتی ہے کہ صوبے چھوٹے ہوں،
ना अपोजिशन चाहती है कि सूबे छोटे हो, क्योंकि खानदानी सियासत हो रही है यहाँ पे। बिल्कुल सीधी बात है, बड़ा ही आसान और बड़ी ही समझ आने वाली बात है कि जब सूबे ज्यादा होंगे, इंतजामी ढांचे छोटे हो जाएंगे, तो भाई सियासतदान बहुत सारे नए सामने आएंगे। हाँ जी अपने अपने सूबों के अंदर जब कारकर्दगी दिखाएंगे तो वहां से कामयाब जो बंदा होगा अपने सूबे में, वो अब ऊपर वाली सतह पे भी आएगा। बिल्कुल सही। आपको नए सियासतदान मिलेंगे, आपको नई सोच मिलेगी, आपको नए ख्यालात मिलेंगे। निकल जाएं अब इस बात से, खुदा के वास्ते ना करें इस तरह। मैं हैरान होता हूं कि दानिश्वर जो तबसरे कर रहे होते हैं ना जी बैठ के, जी जी वो भी किसी ना किसी जमात से ही जुड़े हुए हैं। हाँ जी पाकिस्तान से जुड़ने के लिए कोई तैयार ही नहीं। बिल्कुल सर। मैं बिल्कुल सिंपल झटकी जी गल है गौरी साहब, 20 किलो मटर तुसी रख लवो कल्ले अपने सामने के मैं कढ़ने ने, आपके लिए वो बहुत मुश्किल काम है। हाँ जी 20 किलो मटर सामने रख के आप 20 बंदे बैठ जाएंगे, आप आधे घंटे में फारग हो जाएंगे, बिल्कुल सही। आपका काम खत्म हो जाएगा। फिर कहते हैं जी कि 4 सूबे नहीं सांभे जा रहे, एने कितने सांभे जाएंगे, पैसा कितों आएगा, खर्चा बढ़ जाएगा। भाई जो ये बात कर रहे हैं मियां अमर महमूद साहब, हमारे टीवी के चेयरमैन भी हैं और जी। उनका एक सियासत में तजुर्बा है। वो सियासत में आने के लिए ये बात नहीं कर रहे, वो पाकिस्तान की बेहतरी के लिए ये बात कर रहे हैं। आपको उनकी बात समझ जानी चाहिए। उन्होंने जब छोटे एक ढांचे में काम किया है, यहाँ लाहौर के वो नाज़िम आला 9 साल रहे हैं, तो उनको ये समझ आ गई है कि भाई ढांचा छोटा हो तो बंदा बड़ा इजी काम कर सकता है, हाँ जी हर नुक्कर पे पहुंच सकता है, हर मसले के पास जा सकता है, हर मसले को हल कर सकता है। सही बात है। अगर आपको 25 करोड़ की आबादी में सिर्फ 4 सूबे मिले और उनका रकबा और उनकी आबादी जो है वो कई मुल्कों से बड़ी और ज्यादा हो, आप उसे कैसे ठीक कर लेंगे यार? अब मियां साहब की लाहौर की निजामत के दौर में बेपनाह तरक्की हुई है, बहुत अच्छे काम हुए हैं। वो खुद नुमाइश नहीं करते तो ये अलहदा बात है, बेपनाह उनके पास ऐसी चीजें हैं दिखाने के लिए जो उनके दौर में हुई है। वो फिर आपको बता रहे हैं, पूरा हिसाब किताब कैलकुलेट करके उन्होंने ये बात की है कि भाई ये जो छोटे सूबे हैं इससे अखराजात भी कम होंगे, कोई नई चीज नहीं बनानी पड़ेगी, कुछ नहीं करना पड़ेगा। हर डिवीजन का जो कमिश्नर है वो वहां का चीफ सेक्रेटरी हो जाएगा, उसके पास दफ्तर भी पहले है, अमला भी पहले है, गाड़ियां भी पहले हैं, सारा कुछ पहले ही है। हाँ। फिर आपको अगर वजीर आला चाहिए उस सूबे का, तो हर सूबे के अंदर MNA MPs कई मौजूद हैं, उन्हीं में से कोई वजीर आला बन जाएगा, नया आ जाएगा। वो सारे अखराजात पहले ही हो रहे हैं, ये कम इसलिए हो जाएंगे अखराजात कि एक बंदा खुशाब से चलता है, उसको सेक्रेटरी एजुकेशन से काम है, वो इतना टाइम खर्च करके, इतने पैसे खर्च करके लाहौर पहुंचता है सेक्रेटरीएट जी। सेक्रेटरी एजुकेशन के पास उसका कोई काम है। भाई अगर उसके अपने डिवीजन में कोई चीफ सेक्रेटरी बैठा होगा, वो घर से निकलेगा अपनी मोटरसाइकिल पे बैठ के चीफ सेक्रेटरी के दफ्तर चला जाएगा, उसका टाइम भी बचेगा। वो जो छुट्टी करके आया कॉलेज से या स्कूल से, उसकी छुट्टी भी बचेगी, बिल्कुल। उसके 2-3 दिन जाया नहीं होंगे। आपको बहुत सी चीजों में बेहतरी नजर आनी शुरू हो जाएगी। आपने कोई मीटिंग बुलानी है सूबाई लेवल पे, आप पूरे सूबे से अपने कमिश्नर या डिप्टी कमिश्नर साहिबान या किसी लेवल पे भी आपने मीटिंग करनी है, जी जी। आप सबको वहां इकट्ठा करते हैं, जी लाहौर आ जाए मीटिंग है। यार अपने अपने सूबे में बैठ के अपनी अपनी डिवीजन जो सूबा बन जाएगी वहां बैठ के सब कुछ कर लेंगे अगले। बिल्कुल। आपको क्यों नहीं ये समझ आ रही? आप खुदा के वास्ते होश करें, बस करें, पाकिस्तान की बेहतरी का सोचें। अब अपनी अपनी पार्टी का, अपनी अपनी सियासत का, अपने अपने खानदान का ना सोचें, पाकिस्तान का सोचें खुदा के वास्ते। बिल्कुल। अपने घर की 4 दीवारी को उठा के जितनी देर तक आप मुल्क की सरहदों तक नहीं लेके जाएंगे, नहीं बेहतरी आ सकती। बिल्कुल सही। अगर हर बंदा सिर्फ अपने घर की 4 दीवारी के अंदर की बेहतरी सोचेगा तो मुल्क कैसे ठीक होगा यार? इसी तरह आप देखते हैं जो बेचारे अदालतों में खज्जल हो रहे हैं लोग इंसाफ लेने के लिए, कई सालों से इल्तवा में पड़े हुए हैं उनके केस जी, वो हल ही नहीं हो रहे, क्योंकि हर अदालत के अंदर लाखों केस पड़े हुए हैं, लाखों केस। हाई कोर्ट में लाखों केस पेंडिंग पड़े हुए हैं
जो कई सालों से हल नहीं हो पा रहे, भाई वो भी इंसान है ना, जजेस जो बैठे हुए हैं। हाँ जी। जब सूबे छोटे हो जाएंगे, आपकी जो कोर्ट्स हैं वो छोटे एरिया को संभालेंगी, उनके फैसले करेंगी, तो आपको इंसाफ भी जल्दी मिलेगा, हाँ जी, आपके मसाइल जल्दी हल होंगे। ये बिल्कुल। सुन ही नहीं रहा, कोई समझ ही नहीं रहा। बिल्कुल। सिर्फ ये बात हो रही है कि इसने ये बात क्यों की है, ये कौन होता है बात करने वाला। ओ यार मत ये देखो कि बात हो क्या रही है, बिल्कुल। सिर्फ उसकी तरफ तवज्जो दो। मुझे वो अपने ड्रामे डबल सवारी का कवि खान साहब का करैक्टर याद आ रहा है। वो प्रोफेसर का रोल उन्होंने किया था उसमें, और वो हर चीज को पाकिस्तान समझता है। ये भी पाकिस्तान है, ये भी पाकिस्तान है, ये भी पाकिस्तान है, तुम भी पाकिस्तान हो, मैं भी पाकिस्तान वाह। हूं। यहाँ का जर्रा जर्रा पाकिस्तान है। वाह। जर्रे जर्रे की सलामती का सोचो, तब बचोगे, नहीं तो मारे जाओगे जर्रे की मौत, गुमनाम मौत। वाह। मौत भी जिंदा या मुर्दा होती है, जिंदा मौत मरना चाहिए। आपको कोई याद रखे कि ये बंदा ये करके मरा है। क्या अजीजी, कहीं सारे सियासतदान ये तो नहीं सोच रहे कि ज्यादा सूबे होंगे तो ज्यादा बारिश होगी, कम सूबे होंगे तो कम बारिश होगी? मेरा तो ख्याल है इनकी अकल जो है ना वो यहीं तक महदूद है। हाय।